सबके इज्जत सबके समान, संजू देवी के इहे अरमान। बहकावा में नाव की आवे के बा ग्राम पंचायत इमादपुर क्षेत्र संख्या 22 से पंचायत समिति पद खातिर संजू देवी के जितावे के बा, भारी बहुमत से विजयी बनावे के बा। संजू देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, टॉप प्लेट जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, इमादपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जोड़तानी हाथ भैया हो, चाहे सबके साथ भैया हो, करी है विकास भैया हो, करी विश्वास भैया हो। झांसा में नयावे के बहो संजू देवी बीडीसी से खड़ा बाड़ी, अब की जीतावे के बहो। 3 नंबर कपया प्लेट छाप बटन दबावे के बहो। संजू देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, टॉप प्लेट जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, इमादपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। Music by Aman Rock. सब कोई मिल के थोड़ा करी जा सपोर्ट भैया, संजू देवी के अब की दी जा वोट भैया। कर्मठ जुझारू और देखो भैया बड़ा विश्वासी होई जी, सफया सुताराई दिलावा के अच्छा पड़ते आसी होई जी। सबके बतावे के बहो संजू देवी बीडीसी से खड़ा बाड़ी, इनके जितावे के बहो। 3 नंबर कपया प्लेट छाप बटन दबावे के बहो। संजू देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, टॉप प्लेट जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, इमादपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गावे गावे घरे घरे इनके तो हाला बारे, पपोया प्लेट छाप के सगरी बोलबाला बारे। इमादपुर पंचायत के बढ़िया विकास करी है, जितला के बाद वादा करो तारी सबका से खास करी है। बात ना भुलावे के बहो संजू देवी बीडीसी से खड़ा बाड़ी, अब की जीतावे के बहो। 3 नंबर कपया प्लेट छाप बटन